सुरुवात। अब केर खरो कियो, केर खोटो कियो। ओर माई जको हमज खोटे छा। वाह। जेती ओ पुराणे सामू जावई कोनी, न ओंदु सामू लेवई कोनी, तो काई लेवा देणो ही छेनी। बराबर? वाह। जो चाये जो देदा, अन चावूच केवाळ छा तमने न हम। हावनी। साही शास्त्र, 18 पुराण, चार वेद, छो शास्त्र। शाबाश। भगवान वर्णन करतू करतू शेषेन दी जीभ वेगी। वेगी। तरी वोर वर्णन हुयो कोनी महाराज। हा, हा। तो तमार हमाती वर्णन वेईनी। वाह। जो मारे कन रच, उ तमार कन रेईनी, जो तमार कन रच, उ मारे कन रेईनी महाराज। वाह, वाह। कारण ज्ञान कतेसु पुत हमारा, कथनी कतेसु नाती, रहे गुरु हमारा, वाह, वाह। हम उनके साथी। शाबाश। सद्गुरु माऊलीरो प्रसाद छ, सद्गुरु माऊलीरो प्रसाद तमेन हम देते छा। भगवान बडे प्रेमेती चालू छ आणि तम सांभळ रे छो, जेर बदल धन्यवाद। आणि कार्यक्रमेन सुरुवात। सेवालाल महाराज की, जगदंबा देवी की, दत्तात्रेय भगवान की, शिव शंकर भगवान की, गुरुदेव गोपीचंद महाराज की। सेवा भजाक जेता भजा, सेवा भजाक जेता भजा, बापू राम रायारो। जय हो। आई मा। ढोल गया। ए बाबू राम तुझी बापू जगेरो कैवारी। तारे बिना पिळो पान हालेनी। हा, तुझी बापू जगेरो कैवारी। तारे बिना पिळो पान हालेनी ओ। वा वा। बोलो। आतो अवतारी आयो जगेमा। आवत आवत पगे पगेमा। जुरी राजा व्यापार कर रो। ओरी नादेमा पाणी भरा रो। जुरी राजा व्यापार कर रो। ओरी नादेमा पाणी भरा रो। हमारे भैया को जो मुखेड तालुका, उदगीर तालुका, ई पट्टी चलगी महाराज, तमने शिकायेर गरज छेई। तम घणे ज्ञानी छो। हमारे कृष्णवाडीरो शंकर महाराज, हम कती कती भेटाचा, कती कती भळाचा, फक्त प्रेम धा। शिवाजी नगरेन सावित्राबाईरो न म्हारो कार्यक्रम हुयो। वाह। हमारे बापूजीर गामेन शिवाजी नगरेन बडे सुंदर लोक सांभळे, सत्कार, सन्मान, वतरा करन हमनेन वाट लगाडे। वाह। फक्त वतराच प्रेम छ, वतराच जिव्हाळा छ, येंदून केर गरज छेनी। हा, हा। आचे आचे भजन्या तमान सामूच, फक्त दुरेती बलावच एक आवर्जून केताणी। शाबास। बलाणो भा। शाबास। भजन कराणो। वाह। नी तो तमनेन केर गरज छेनी। हा, हा। नी तो हम कियान तम शिक्यो केन। वाह। छेनी। पण येरे सारू कूछू। जना आपण जन्मेन आवछा। वाह, वाह। संत कबीरदास महाराज को, कबीरा, जब तुम पैदा हुए, तुम रोए जग हँसे। वाह, वाह। ऐसी करणी कर चलो बंदे, अरे आप हँसे जग रोए। जना याडीर गर्भे माईती तमार हमारो जन्म वच, जना तमार हमारो जन्म वच, आपण रोते बार आवछा, जना याडी बापेन आनंद वाटच, मन बेटा हुयो केन फटकडा फोडच। मन बेटा हुयो केन आनंद वाटच। वाह। जना आज ऊ घर छोडन मारी याडी चली गी। ओर बेटी बेटान दुःख छ पण ऊ हासरी छ। हा। ऊ खुश छ। वाह, वाह। अरे ओर कन आपण जायवाळ छा। शाबास। मरे सारू तो से आये छा। हा, बरं। करताणी येन साधू संत कच। हा। बाबा, मनुष्य देह दुर्लभ छ। मरेती चमकेर छेनी। हा, हा। मरेर तो सेन छ, मरेर तो। पछी एक दन असो वखत आव जाय, एक दन असो वखत आव जाय, वा, वा। की कनाय कुडीर माईती आत्मा चलो जाय। हा, बरं। येर भरोसो छेनी, भरोसो। छेनी। करताणी साधू संत कच, कुडीन छोडन आत्मा जाव। ए भैया, ए माळो सुनो मेल जाव, जाव। ए कुडीन छोडन आत्मा, ए माळो सुनो मेल। ओ, अरे कुडी माईती जर आत्मा वडगो, वा, वा। तो एक कुडीन आपण जतन कराचा। शाबास। दी दन रखाडिया, हा, बरं। तीन दन रखाडिया, वा। रखाडाचा। हाओ। अरे ज्यादा ती ज्यादा तीन दन जर वेगे, वा। तो एक कुडी, हा। ई जो देह छ, हा, वा। ई जो जीवडा छ, छ। ई वास मारेन लग जावच महाराज। वा। पण जते तुणी येर माई आत्मा छ, हा, वा। जते तुणी येर माई राम छ, हा, बरं। वते तुणी तारो काम छ। छ। नी तो एर माईती जर आत्मा वडगो, हाओ। तो येन कोई रखाडे नी रे, ले जान फेक यान बाळी आवच। वा, वा। कारण, हा। कुडीन छोडन आत्मा जाव, माळो सुनो मेल जाय, जाय। वारे, वारे, वारे। वा, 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 वा। ए हरी राम। ई जीवन लकाडीरी मोळी, लकाडीरी मोळी। ए लागो आंगार तो बळ जाय रे पराणिया। वारे, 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 वारे। ई जीवन लकाडीरी मोळी। वा, वा। लागो अंगार। आओ। तो बळ जाय रे प्राणिया। वा, वा। अंगार लागच। हा, बरं। धन धन लकडी सळगच। सळगच। जु एक दन ई जीवन सळगच विजू। वा भिया। अतराज कोनी। हा, वा। याडी, याडी चलेगी। चलेगी ना। ई जीवन ओ हरी राम। ई जीवन कागदेरो गुडिया, कागदेरो गुडिया। ए, हमारी वाळ तो फाट जाय रे पराणिया। वारे, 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 वारे। कागद जर वाळ जर मारी, हाव, तो कागद फाट जावच। फाटच। जी शरीर छ, हाव रा। ये काळ रूपी वाळ छ। शाबास। काळ रूपी वाळ छ। हा। कना फाड नाखिय, हाव, अन कना बाळन ले जा नाखिय। वा। येर पतो छेनी। छेनी। ई जीवन धुडेरो घडिया, धुडेरो घडिया। वा, वा, वा। ए भिया, हाव रा। पडो जमी फुट जाय रे पराणिया। वा रे, वा रे, वा रे, वा रे, वा रे, वा। हा, हा। हाव, ई जीवन धुडेरो घडिया, धुडेरो घडिया। वा भाई बोल। पडो जमी प, हा, फुट जाय रे प्राणिया। हा बरा। खोका ठालो मिल जाय। हा, एक धुड छ। हा बा। मनक्यार तीन गट वच। तीन गट। कतरा गट? तीन गट। तीन गट। हा बा। बालपणो। दुधे वांग। दुधे वांग। हा। जवानपणो। घिये वांग। घिये वांग। वा। अन बुढापणो। जामणे वांग खाडो बळस। तीन गट वच। तीन गट, तीन। पछ? हा बा। अब देख नी, नानक्यासो छोरा जर विय। हा बरं। ओन पटक पटक लोक लेलच अन पटक पटक चुमलच। चुमलच, चुमलच। 70-80 वर्षे डोकरान कोई चुमच का या? ऐ, केवाळेन पकडन ठोकस। पछ तीन गट वच तमार हमार। हा बा। हा? हा बरं। पछ येर माईती आपणे निकळेर छ। निकळेर छ। पछ काई करेर छ? हा बा। हो? वा। ये सारू करला। करला, ये सारू भजला। हा बरं। ये सारू सत्संगेम रहा। रहा। जते लग जीवनेरो भलो वेई सकेनी विजू। हा। ओते लग जीवणार भरोसो वेईनी। हा, हा। करतानी ये मनक्या। हाव। तम हम जो आये छा। वा, वा। पछ येरे सारू विचार करन रेणो लागच। हा, वा। आणि विचार करन वागणो लागच। शाबास। कैक राजा महाराजा पिसाती जर मनक्या बचेवाळो वेतो। तो, तो। पिसाती, हा, जर मनक्या बचेवाळो वेतो। हा, बरं। तो रामराव बापून लोक पिसा ढगेप सवार देते रे। देते। पिसा ढगेप रे बापून सवार देते। हा, बा। आणि रामराव बापून बचा लेते। वा। अरे देशेरो कोकिड, देशेरो संत कच, देशेरो भगवान कच। वा, वा। मार 22 प्रांतेर गोरमाटी समाजेरो भगवान। हाव। तमनेन हमनेन छोडन चलगो। चलेगो रा। राजा महाराजा चलेगे। हा। जो तमनेन हमनेन जाणो लागच। शाबास। 3.5 हातेरो घर छ। हा। ये घरेन बांध मेले छ। वा। घर बांधोची लाखेरो, येन बांधेवाळो कारागीर छ। ए घर बांधोची लाखेरो, येन बांधेवाळो कारागीर छ। आओ, लाखेर को जरी किय, आरो करोडे आवडा घर छ रे, करोड, करोड। शाबास। करोड रुपया दिने तरी जीवन मळेनी। मळेनी रा। कारण, हा, घर बांधोची लाखे, येन बांधेवाळो कारागीर छ। अरे वा रे वा रे वा रे वा रे वा रे वा रे वा। आओ, देख नी। जगेम केर कुण छ? केरीच कोई छेई र। से स्वार्थेर लोभी छ। टोटल। कोई केरी छेनी। हा, हा। छ काई विजू? वा। म का केरो छु? का भिया? एकांदी जर माटी मरगो। मरगो र। बाई मनक्या बालबच्यान देखन दन काढच। काढच, काढच। आणि एकांदी माटी जर डोकरार जर डोकरी मरगी। मरगी। ओ डोकरान पूछो तम। हवा। नी नाना। हाव। कसे काई छ तारो हालचाल? हवा। बजेट कसे छ तारो? शाबास। नाना कु किय। वा। ढेर करुनी करन केरो छु। ना, आपण धोती वारी काळ विरी कस। ये धोती धोयेवाळो कोई छेई कस। वा। पछ? हवा। याडी। हा। माटी जर मालक जर मरगो, एक जर बेटा विये तो बेटा दन काढच। हा, हा। बुझो? हाव। जगेम कोई केरी छेनी। छेई रे, छेई भिया। म जर मरगो। हाव। म जर मरगो। मरगो। तो मार लार लार तू आईची काई? हे, किशन मरे नाही। आईची? तू मरगो तो म डिगेऊ काई? हा? वाया माया मत करू, कुंवारोच मर जाऊ काई? देखलं। हाव। पण जगेम कोई केरी छेई रे भिया। सगो भाई सगो। हा, ये याडी बाप आईनी करन। हा। घर बांधोची लाखेरो, येन बांधेवाळो कारागीर। ऊच कारागीर। केनी लांबो, केनी ठेंगणो, केनी मोटो, केनी श्रीमंत। ए, 3.5 हातेरो। हे सुंदर आसो घर बांधो रे सनार। ए, 3.5 हातेरो। जीवडा सुंदर आसो नवरदेव बनो। तर। ए महाराजेरो लागच डर, लागच डर। अकना तोड वडाली रे भराणिया बांधेवाळो। वा रे, वा रे, वा रे, वा। आहो, सुंदर घर बांधोस परमात्मा। केनी लांबो किदो, हा। केनी ठेंगणो किदो, वा। केनी गोरो किदो, किदो। केनी काळो किदो। हा बरं। बीजो। आहा। अरे वरकन खेळ छ र। ऊ बांधोस। हा। दासया बायकेरो पारोटी वाळो। हा, हा, बोल, वा भिया। चला। वा। ए भिया। हा। ए, हा। पुन्हा, पुन्हा हो डोळो सेनिया बळो। ए, दासया बायकेरो पारोटी वाळो। पुन्हा, पुन्हा हो डोळो सेनिया बळो। अरे बांधो तिला केरो येना। वारे, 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 वारे। आहो, पुन्हा, पुन्हा तमार हमार होटो आणो वेईनी। याडीरो कार्यक्रम नसगो विजू। आहा। अन्नदान खालदे। वाह। वेगो अन्नदान खालदे। अन जेर जकोण वाट झल्ली दे रे, शाबास। मनक्या। पछ काईच मनक्यारो, हा। मनक्यारो भरोसो छेनी। ए सेवा भाया, ए मोतीवाळा, तारी एक चप्पल बेतानी सेवा करू छु, पण ई जो देह छ, येन आच विचारेती भगालेस, आच विचारेती भगालेस, अन वगायेर काम आपणे खना पणे ज। सेवा भाया को। हवा। सेवा भाया को। शाबास। सेवा तो आज घडगी। हवा। सेवा भाया को, रुपया कटरो पाणी वग जाय, रुपया 13 चणा वे जाय, सोने सिंग वे जाय, बापेन बेटा भारी वे जाय, याडीन बेटी भारी वे जाय, सासू बोडीर पट कोनी, जटाणी दरवाणीर पट कोनी, भाई भाईर पट कोनी, दिल्लीर वाट गल्लीम। गल्लीम आव जाय। वा, वा। म्हणजे सेवा भाया को गोरमाटी, आओ। कुकड़ी पोसजो मत, आहा। अन मोरेन मारजो मत। मत, मत। सेवा भाया को, कुकड़ीर गू खुंदे तो 6 महिना सनी। हव। कतरा? 6 महिना सुनी। कुकड़ीर गू खुंदे तो 6 महिना सनी। सनी। पछ कुकड़ीर बोटी खादे तो साल भरो तरी आय नी मनक्याला। कशे ना, कुकड़ीन मारन खादारो सनी बरन कचाकच भर। सेवा भाया को, आहा। कुकड़ीर बोटी खावजो मत। आओ। खाव मत। खाव मत। मिनाम एकच वणा खाव। खाव। पण बकरारी खाव। कशेन खाव? 600 रुपया किलो कुण खाव? तू दराजो नी सरी टांडे। मिनाम एकच वणा खाव। कशेन खावा हा? पण छेळीरी खाव। खावा नी हा। काई? खावा नी महाराज। का? आहा। पण दाळेती खाव। ऍसिडिटी व झामेन। पछ वेंगण खाव। दिल खजावस। झाडे हेठ। हव। हसेची बडा तू। हावनी, हावनी। मार मामा हसच। वा, वा। मार नानी नाना दोई गोरे दीपच पण हीच काळो भुयोस। हावनी, हावनी, हावनी। काळे राणे सवरनाके म्हणजे अजिबात वलकणी आहे नी। ढिगा पडीच, काही पडीच। सामळ। हाव। वेंगणेर भाजी खाव। खाव। दिल खजावस। गोबीर भाजी खाव। छाता बपावस। आलूर भाजी खाव। हात गोडा दुखस। पछ काई खाव छो? रटान खाव, 60 रुपया बावलेर खाव। न खुटरी हो तो सरी टांडेन बलान खराव। कोनी? हव। सेवा भायार वचनेन पाळा। पाळा, पाळा। सेवा भाया केगो। केगो। ओ बात। हा, घडगी रात। घडगी रात। हा। वसो संत तमनेन हमनेन मळेनी। मळेनी रे भिया। पण तमार हमार माईती चलो गो। चले गो। हो। वा, वा। अरे तमार हमारो देव। ओ देव, देव। जेन संत श्री रामराव महाराज कच। कच भिया। आज तळा 22 प्रांत गोरमाटीन छोडून चलो गो। चले गो। कारण, हा। काई गाऊ बापू तारी वाणी। वा, वा। काई गाऊ बापू तारी वाणी रे राम राया, आंखीम आवच पाणी रे राम राया। काई गाऊ बापू तारी वाणी, काई गाऊ बापू तारी वाणी रे राम राया। हा, असो संत तमनेन हमनेन देखेन मळेनी। वाह। असो संत, असो भगवान, हो, तमनेन हमनेन मळीये केन भरोसो छेनी। करतानी रे मनक्या, जना तमनेन हमनेन एक दन जाणो लागच। अरे संत संत जपी तपी चले गे। ए भजने खुश वेतानी हमारे रमेश श्रीपद जाधव आणि कैलासवासी गोविंद किशन जाधव, स्व कैलासवासी हमारे सोमलाबाई गोविंद जाधव आणि श्री श्रीपद गोविंद जाधव हे सहपरिवार, सहकुटुंबे संगती हमनेन 51 रुपयारो बहुमान छ, जेर बदल धन्यवाद। सेवा भाया, याडी जगदंबा, ओंदुरे संसारे मा सुखी रकाड, आई जे आत्मान चिरकाल शांती द, पुनरापि मनक्यारो जन्म द। आतरा तार कनती अपेक्षा मांगन ताणी लगेच कार्यक्रमेन सुरुवात। म्हणजे एनी सारू विचार करेर छ। आबेर संत। वा, वा। कैक वेगे विजू। हा, बरं। कैक मांगन, मांगन, मांगन फररे छ। फररे, फररे। अन कैकेर किंगरी वाजरी छ। हा, वा। वा, वा, वा। कैक किंगरी वजाते छ। हाओ। पण मार बापू, वा, वा। कैक चमत्कार समाजेर माई कळगो। समाजेर माई। अरे, आगो। कैक वात समाजेर माई चलो करगो। हा, वा। पवरागड अतराच कोनी। साधु संत ईच कच। गोर झुर छ तारे सारू, गड पवरा सुनो पडो तारे वासू। जय हो। अरे, पवरागडेन सुनो करगो। पवरागडेन सुनो करगो। अरे मंदिरेर मूर्ति माई बेसगो। काई गाऊ बापू तारी वाणी रा। गाऊ बापू तारी वाणी रे राम राया। आकी मा हा, करतानी असे संत भगवान श्री लोक चले गे। भगवान। हा। मोतीवाळा। अरे वसो संत तमनेन हमनेन मळेनी। हा। बस तमारो हमारो भरोसो छेनी। जय, जय। आज आत बोलरे छा। हा, हा। सवार जाया। वा। अन घर पुछियावो ते लगस भरोसो छेनी। भरोसो छ। छेनी। पछ पुछियावो ते लगस भरोसो छेनी। काही लोक चले गेच विजू। हा। काही लोक चले गेच। चले गेच, चले गेच। आणि आब अतरा बेटेच। बेटेच। ये का बेटेच? भजने सांभळरे छो। येंदुन भजनेरो छंद छ। छंद छेई। हा। जतरा दिने जतरा फेडाव छो। बेसन। कोनी, कोनी। हा। येंदुन भजनेरो छंद छ। हावा। करतानी ये लोक बेटेच। बेटेच, बेटेच बी हा। आणि ये रियान भजनेर छंद छ विजू। छंद छेई। हा? मारा अंदाजेती सोयेन जागा छेई महाराज, पामण सापळेनी आवो। कोनी, छ, छ। छेई, छेई। सोयेन जागा छ रे। छेई। को काय? आते तो बगाई मारेनी कोई। कोनी, कोनी। अब भजनेर छंद छ। हा। ये एरियार माई। वा, वा। हमार कुणसी जर गावणे आय। आचे सांभळच बिचारे। कोनी, कोनी, कुणसी गावण्यार सत्कार करच। वा, वा। तमारे सामू। हा, वा। जास्तीत जास्ती कार्यक्रम तमारे सामू आवच। आवच, आवच। लोक बलावच। हा। फक्त आवडेती। आवनी। फक्त प्रेमेती। वा, वा। फक्त किंमत लगावा। लगावा। हा? हा, बरा। ए जीवडार किंमत लगावा। लगावा। बराबर? वा भिया। कैक जाय चले गे। चले गे। अन कैक जायवाळ, कैक जाय। वा। करतानी सद्गुरु माऊली भजन बोलगे। वा, वा। उंदुर वर्णन तमने हमने निवेदन सेवा भाया। वा, वा। ए रामराव बापू, आओ। आज पौरागड सुनो छ। सुनो, सुनो। सारी पौरा सुनो पडो छ। पडो छ। अन तू तार गोरमाटी तार गुरुती रिसान बेसगो छी। वा, वा। नेमका कत चलो गो कत? चले गो। करतानी भजन एक दिने जको भेट हमने न हमारे तुकाराम सकाराम आडे, रेवाळ वाघमारी तांडा, तसेच हमारे मोतीराम सकाराम आडे आणि मुक्ताबाई मोतीराम आडे, ए वाघमारी तांडा, इंदूर सामती सुद्धा 21 रुपयार बहुमान छ। सेवा भाया, याडी जगदंबा, तपस्वी रामराव महाराज, सेन सुखी रखाड आणि कार्यक्रमेन सुरुवात, कार्यक्रमेन सुरुवात। ए भगवान, ए दीनदयाळा। हा। ओ, वा, वा। जरूर आणो लागच रे तोन। वा। जरूर आणो लागच। हा। म्हणजे सारू विचार करन वागा। वागा। विचार करन चले जावा। हा। जो आयेच आजू जाणो लाग, जाणो जे। करतानी सज्जनो, टाइमेरो बंधन, हमार साहेब आवगो की टाइम बंद। वा, हमने वा। कळ जावच बराबर, टाइमे 12 भेनू। हा, वा। हानू कोनी? ओरच खरो। टाइमे 12 छू। केरी रीस नको। हमारे बापूजीन मन दोईन बी किल्लर टाइम देरोज। टाइम वतराज। वा, वा। अन टाइमे 12 जू। आरो जाओ। करतानी सज्जनो, वा। माते लगस बोलो। सेवा भाया, याडी जगदंबा, तपस्वी रामराव महाराज, हमारी याडी सोनियाबाई तारे तुन याईच रे परमात्मा, और बेटी सामती, जमाई सामती, बेटा सामती, बोडी सामती, नाती पोते सामती, सेन वंदन करू छू। वा। आई जे आत्मान सुख शांती रखाड, पुनरपि मनक्यारो जन्म देस, आणि काही जर अन्नदानेम कमी पडगो विय, वा, वा। भरभराटीम काढ देस, करतानी पुनरपि मनक्यारो जन्म देस, करतानी अर्पण करन, कार्यक्रमेन मात थांबू छू। वा, वा। आजोनी दयाळू भजनेम, आजो रे भायो भाया, भाया, आओ। जय सेवालाल, बराबर किल्लर, टाइम किल्लर। धन्यवाद।